मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। रउआ से कारे तू लगलू हो कहे दिलावा दरदिया त लागल सहे। रउआ से कारे तू लगलू हो कहे दिलावा दरदिया त लागल सहे। धीरे धीरे मान तारे गइल बढ़ी, धीरे धीरे मान तारे गइल बढ़ी। लागत तुहारा के छोड़ के पड़ी, लगता कि तुहारा के छोड़ के पड़ी। हो मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। है कोना हमरे माने लू बात हो, बाते बाते में उठा दे लू चाहते हो। है कोना हमरे माने लू बात हो, बाते बाते में उठा दे लू चाहते हो। पीटा लगा देला से तू नहीं डहरी, पीटा लगा देला से तू नहीं डहरी। लागत तुहारा के छोड़ के पड़ी, लागत कि तुहारा के छोड़ के पड़ी। हो आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की कंचन राज मुजफ्फरपुर। हायते करेलू कहे राहुल राजधानी हो, देखी देवेंद्र के दिला वारोवेला रानी हो। हायते करेलू कहे राहुल राजधानी हो, देखी देवेंद्र के दिला वारोवेला रानी हो। बातें करेलू सबसे तू तो बड़ी बड़ी, बातें करेलू सबसे तू तो बड़ी बड़ी। लागत तुहारा के छोड़ के पड़ी, लगता कि तुहारा के छोड़ के पड़ी। रोशनपुर कहे न तह के लूजन करेलू जैसे बीरन, कोई का गलती हो देखेलू न पलती हो। बोलो हम मर जाई का, बोलो हम मर जाई का, बोलो हम मर जाई का। आज आगे में रानी जर जाई का, कहे न तह के लूजन करेलू जैसे बीरन, कोई का गलती हो देखेलू न पलती हो। बोलो हम मर जाई का, बोलो हम मर जाई का, बोलो हम मर जाई का। आज आगे में रानी जर जाई का। रिकॉर्डिंग स्टूडियो।
प्यार तोहरा से करीले हो हम, दिल तोहर से लागल बा सनम, मुहवा मोहराना नहिया तोहराना, ना तो अखिया हो जाई मोर नम। प्यार तोहर से करीले हो हम, दिल तोहर से लागल बा सनम, मुहवा मोहराना नहिया तोहराना, ना तो अखिया हो जाई मोर नम। होई दीवाना तोर मन हो गइल थोर, हंसी मजाक तोर गोरी पड़े ना भोर। बोलो हम मर जाई का, बोलो हम मर जाई का, बोलो हम मर जाई का, आज आगे मेरा निजर जाई का। लागे मिल गइल बाटे और कोई, अब कह तू जान हमार का होई। रौशन राजू बात को के याद सारी रात देवेंदर दिमागी जीरोई। लागे मिल गइल बाटे और कोई, अब कह तू जन हमार का होई। रौशन राजू बात के याद सारी रात देवेंदर दिमागे जी होर। लाके तू दे दो जहर खाके हम जाई गुजर, भूल ना पाई लभर फेरेलू हम से नजर। बोलो हम मर जाई का, बोलो हम मर जाई का, बोलो हम मर जाई का, जे आगे मेरा निजर जाई का। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशन। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। हे भगवान दूर काहे जातारी जान, हे भगवान दूर काहे जातारी जान। हमरा से कवन कहमी हो गइल, हमरा से कवन कहमी हो गइल, तोड़ दिहल दिल के अरमान। हे भगवान दूर काहे जातारी जान, सुनना हे भगवान दूर काहे जातारी जान। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। कैसे भुलाई संगे हमरा खेलले बाजी, छुप छुप के हमरा से गले मिलले बाजी, मिलले। हाँ कैसे भुलाई संगे हमरा खेलले बाजी, छुप छुप के हमरा से गले मिलले बाजी। दिलवा के रानी हे तो होई, दिलवा के रानी हे तो होई, ई नहीं में बसेला परान हो।
जा तारी जान बोला ना हे भगवान दूर काहे जा तारी जान। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। राइटर रामजीत बबुआ के भूला जइहे दिन सजो सिला के बहाग में फूला जइहे राइटर रामजीत बबुआ के भूला जइहे दिन सजो सिला के बहाग में फूला जइहे। भगवान दूर काहे जा तारी जान सुनना हे भगवान दूर काहे जा तारी जान। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मेरे जाने मन 599 का रिचार्ज मेरा भूल नहीं जाना रे जान मेरे जाने मन 599 का रिचार्ज मेरा भूल नहीं जाना रे जियो का मेरा सिम है नंबर तुझे दिया है 599 का रिचार्ज भूल जाना रे। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। रात भर जागेंगे बात हम करेंगे जियो का रिचार्ज मेरा भूल नहीं जाना रे तू ही मेरा सास है दिलों के तू पास है 599 का रिचार्ज भूल न जाना रे रात भर जागेंगे बात हम करेंगे जियो का रिचार्ज मेरा भूल नहीं जाना रे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। निखिल बेदरदी राजधानी हमसे न तुम करो न बहाना रे डीजे दीवाना और शरण से जाके तू कौन से बात न बताना रे जान मेरे जाने मन 599 का रिचार्ज भूल जाना बाबू सुनो ना एजी रिकॉर्डिंग स्टूडियो एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। म्यूजिक बाय डीजे उमेश बाजार। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। दिल टूट जाला है जब तो बजदा है सोना हुआ दिल टूट जाला है जब
के नहीं कोनो आधार बावे ओकरा बारे में ही तो सोचल बेकार बावे अब तो जिए के नहीं कोनो आधार बावे ओकरा बारे में ही तो सोचल बेकार बावे दिल में उहे रह के दिल में उहे रह के कब पास न होला दिल टूट जाला जब बर्दाश्त न होला दिल टूट जाला जब बर्दाश्त न होला दिल टूट जाला जब बर्दाश्त रोशन राजू काहे जियल न जात बावे अमृत हवे लेकिन पियल न जात बावे रोशन राजू काहे जियल न जात बावे अमृत हवे लेकिन पियल न जात बावे हमी पिया सीख साथ में हमी तया सीख साथ में सास न होला दिल टूट जाला है जो बर्दाश्त न होला दिल टूट जाला है जो बर्दाश्त न होला एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर कंचन राज, हाजीपुर वैशाली। धीरे धीरे जान तू बदल गईलू ससुरा में चल गईलू धीरे धीरे जान तू बदल गईलू ससुरा में चल गईलू दिल के भीतर से निकल गईलू ससुरा में चल गईलू धीरे धीरे जान तू बदल गईलू ससुरा में चल गईलू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। प्यार झूठ कइलू हो हमके भुलैलू हो काहे ला खइले रहलू कसम जी कैसे पाई हो दर्द ना सहाई हो ऐसन तू दे गइलू दिल पर जखम जान कब हाथ से बिछल गइलू ससुरा में चल गईलू धीरे धीरे जान तू बदल गईलू ससुरा में चल गईलू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। पांडे दिन से कहे दर्द बड़ा सोहे बेचन बिहारी के टूटल बदिल परी कस के संगे जाई हो गहिलू भुलाई हो सूरज कहे गइल बानी हम हिल काटा बन दिलवा में हल गइलू ससुरा में चल गईलू धीरे धीरे जान तू बदल गईलू ससुरा में चल गईलू। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। कैसे होई प्यार जब भी खास करता कैसे होई प्यार जब भी
खास करता प्रेमिका के दुआरा पलास जरता धड़के ना दिल जौन पास करता प्रेमिका के दुआरा पलास जरता एजी रिकॉर्डिंग स्टूडियो डीजे सुमित सतीश रैमा हाथे से जिंदगी छूट हलबा किस्मत भी हमसे रूट हलबा अपन ही लोग जब धोखा दे देले यही से विश्वास टूटल बा यही से विश्वास टूटल बा यही से विश्वास टूटल बा हाथे से जिंदगी छूट हलबा किस्मत भी हमसे रूट हलबा अपन ही लोग जब धोखा दे देले यही से विश्वास टूटल बा घोड़ा के सामने ही घास पड़ता घोड़ा के सामने ही घास पड़ता प्रेमिका के दुआरा पलास जरता धड़के ना दिल जौन पास पड़ता प्रेमिका के दुआरा पलास जरता आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे सुमित सतीश रैमा राज राजधानी सब जानत रहे फिर भी नहीं के मानत रहे अमित आशिक दर्द होला कितना कोई बेर कही के ठानत रहे कोई बेर कही के ठानत रहे कोई बेर कही के ठानत रहे राज राजधानी सब जानत रहे फिर भी नहीं के मानत रहे अमित आशिक दर्द होला कितना कोई बेर कही के ठानत रहे देखल ही जाला दिल में आँच बरता देखल ही जाला दिल में आँच बरता प्रेमिका के दुआरा पलास जरता धड़के ना दिल जौन पास पड़ता प्रेमिका के दुआरा पलास जरता आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो प्यार हमारे से करत रहू कोई ले फेर बेवफाई तुहरे घरवा के हम छोड़नी दिहल तू हम के भुलाई तो हमारा मारला क्रिया उठई है जान हमारा चेता में आग तू लगई है जान हमारा चेता में आग तू लगई है जान हमारा चेता में आग तू लगई है डीजे रुकेश भेला चेहरा देखाई कैसे जाई हो लोग में मुए मुए भइल बानी तुहारा वियोग में चेहरा देखाई कैसे जाई हो लोग में मुए मुए भइल बानी तुहारा वियोग में ये कहीं लालसा बाटे हो
हमरो जन तू लालसा पुरई ह देख के हमके मुँह जनी मोड़ी ह ओढ़नी के कहपन ओढ़ई ह पास बैठ के असुआ बहई है जान हमारा चीता में आग तू लगई है जान हमारा चीता में आग तू लगई है जान हमारा चीता में आग तू लगई है जान हमारा चीता में डीजे रुपेश भेलामा के बाद तो हसे रिश्ता न छूटे आके देख ली हाल चलता हूँ कहू के के बाद तो हसे रिश्ता न छूटे आके देख ली हो चलता हूँ कहू की राइटर मीठू बसंत के गोरी सजत हो दे पछाटी रोशन कुनाल के संग में आई के दे दी है एक मुट्ठी माटी पूछी लो गवा तो कुछ ना बतई है जान हमारा चीता में आग तू लगई है जान हमारा चीता में आग तू लगई है जान हमारा चीता में आग तू लगई है मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। चिनाइए दिहलो अपन रहा हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहा हो आखिर में चिनाइए दिहलो मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। अपन रहा हो प्यार में ऐसा नदी हलो पीरा प्यार में ऐसा नदी हलो पीरा होता ना सहन हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो कवन खुशी पाके हमके कहलू गजन हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। आखिर में चिनाइए दिहलो साजन राजा चिनाइए दिहलो साजन राजा डीजे अपन रहन हो साजन राजा आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो सही यादवा कहले दिल में जान भरी लड़की के जात पर भरोसा जन करी भरोसा जन करी सही यादवा कहले दिल में जान भरी लड़की के जात पर भरोसा जन करी गरम के ठंडा कैलू गरम के ठंडा कैलू जीवन के दहन हो आखिर में चिनाइए दिहलो
अपन रहन हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो डीजे साजन राजा डीजे साजन राजा डीजे साजन राजा डीजे साजन राजा अपन रहन हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो सपना में घटना जाओ देखले निरतिया होते सवेरे जान सही भइल बतिया सही भइल बतिया सपना में घटना जाओ देखले निरतिया होते सवेरे जान सही भइल बतिया हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो आखिर में चिनाइए दिहलो अपन रहन हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। आवट मिले के चाही तोरा नफरत वाला गुरूर के आवट मिले के चाही तोरा नफरत वाला गुरूर के कति भइल गलती जे हमके देखेलू न मोड़ के कति भइल गलती जे हमके देखेलू न मोड़ के कति भइल गलती छत पे चढ़ी तू तकेलू दोसारा के ओरी हो देखी के मोर कुह के करे जाके कारा से बोली हो कारा से बोली हो छत पे चढ़ी तू तकेलू दोसारा के ओरी हो देखी के मोर कुह के करे जाके कारा से बोली हो खुश ना रहलू पहले इतना जितना बड़ो दिल तोड़ के खुश ना रहलू पहले इतना जितना बड़ो दिल तोड़ के कथी भइल गलती जे हमके देखेलू न मोड़ के कथी भइल गलती जे हमके देखेलू न मोड़ के। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। पहले कहत रहलू तू हमसे दूर नहीं जइहा हो अब तू ही कहेलू मोरा गाँव में न अइहा हो गाँव में न अइहा हो पहले कहत रहलू तू हमसे दूर नहीं जइहा हो अब तू ही कहेलू मोरा गाँव में न अइहा हो अब काहे भागेलू राइटर अनस के आवाज सुन के अब काहे भागेलू अरविंद संवरिया के आवाज सुन के कथी भइल गलती जे हमसे देखेलू न मोड़ के कथी भइल गलती जे हमके देखेलू न मोड़ के। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। दिलवा के दहरत से आज टिकरा से करी दिलवा के दहरत से आज टिकरा से करी समझ में नया हवे समझ
समझ में नया जी की मारी दिलवा के दोहरत से आज के करा से करी दिलवा के दोहरत से आज के करा से करी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। हाथ के लकीर विधान बनावाले कहमी करा है कि प्यार न मिलावले प्यार न मिलावले। हाथ के लकीर विधान बनावाले कहमी करा है कि प्यार न मिला बोले के करा लाया अब हम के करा लाया अब हम फिक्र करी दिलवा के दोहरत से यार के करा से करी दिलवा के दोहरत से यार के करा से करी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। सो चले न रहनी ऐसन बुरा समय आई हमारा के छोरी उत जइहे पराई सो चले न रहनी ऐसन बुरा समय आई हमारा के छोरी उत जइहे पराई दिन के कहल बतिया बहर दीप के कहल बतिया सब गइल पारी दिलवा के दोहरत से यार के करा से करी दिलवा के दोहरत से यार के करा से करी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। दीना उतराइल बाटे भादो में मल के दीना उतराइल बाटे भादो में को बरसी जोड़ा सोर से जाई कादो में मल के दीना उतराइल बाटे भादो में मल के दीना उतराइल बाटे भादो में को बरसी जोड़ा सोर से जाई कादो में मल के दीना उतराइल बाटे भादो में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। दीना उतराइल बाटे भादो में मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। उतराइल बाटे भादो गम के मोटरी देह पर लदाता गम के मोटरी देह पर लदाता चल जाई ससुरा बहुते बुझाता दिन
रात रहियो करे याद में दिन रात रहियो करे याद में बरसी जोड़ सोर से जाई कादो में माल के दिन उतराइल बाटे भादो में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। माल के दिन उतराइल बाटे भादो में माल के मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। उतराइल बाटे भादो में कुनाल कुहारा से कोई के घात हो कुनाल कुहारा से कोई के घात हो जसवंत देहाती के धैले लसहात हो लागे रह जाई जिंदगी बर्बादो में लागे रह जाई जिंदगी बर्बादो में को बरसी जोड़ा सोर से जाई कादो में माल के दिन उतराइल बाटे भादो में। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक डायरेक्टर डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। बरता से नुरो आज जानते जदे बरता से नुरो आज जानते जदे दिल निकल के सीना से डोली में भेज दे बरता से नुरो आज जानते जदे दिल निकल के सीना से डोली में भेज दे बरता से नुरो आज जानते जदे दिल निकल के सीना से डोली में भेज दे डोली में भेज दे। माही रे सुन गे माही रे सुन गे माही रे सुन गे माही रे सुन गे मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। में भेज दे दिल निकल के डोली में भेज दे मोंगिया में उकरा पोरी के सेनु होते जाई उ फोटे रे पगल के जलती से रुकल माई किन के खाल न चहरिया रे खून निकाल के सीना से नुरला भेज दे खून निकाल के सीना से नुरला भेज दे दिल निकाल के सीना से डोली में भेज दे बगली खातिर माई हम जानते जदे दिल निकाल के सीना से डोली में भेज दे माई रे सुन गे माई रे सुन गे। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। दिल निकाल के डोली में भेज दे जानो से ज्यादा चाहिए के ओकर ना बिना ना रहबगे राइटर रविंदर मोटुलाल डमरू कहेला पीले में चहरिया रे हाथ जोड़ी कहिले परानते जदे हाथ जोड़ी कहिले परानते जदे दिल निकाल के सीना से डोली में भेज दे बरते से नुरवा हम जानते जदे दिल निकाल के सीना से डोली में भेज दे माई रे सुन गे माई रे सुन गे। एजी रिकॉर्डिंग सुन स्टूडियो रहे हैं रोशन एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। अभियो ले
याद ओकर लेके झेलतानी कहियो ना खुशी से हम रहतानी गौआ नगरिया में खोजिले हो गौआ नगरिया में खोजिले हो नहीं नजर आवेला तो रो दिले हो नहीं नजर आवेला तो रो दिले हो अभियो ले याद ओकर लेके झेलतानी कहियो ना खुशी से हम रहतानी गौआ नगरिया में खोजिले हो गौआ नगरिया में खोजिले हो नहीं नजर आवेला तो रो दिले हो नहीं नजर आवेला तो रो दिले हो जी रिकॉर्डिंग स्टूडियो नहीं नजर आवेला डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। नजर आवेला तो रो दिले हो का जाने काहे हमसे बिया नाराज हो आवत नइखे सामने ओकरा लागे लाज हो लागे लाज हो का जाने काहे हमसे बिया नाराज हो आवत नइखे सामने ओकरा लागे लाज हो आवत नइखे सामने ओकरा लागे लाज हो सुन यार हमारा से जियलो न जाई देह दे जहरिया के पी के मर जाई खाना खाइल छोड़ी पत्थर हो खिले हो खाना खाइल छोड़ी पत्थर हो खिले नहीं नजर आवेला तो रो दिले हो नहीं नजर आवेला तो रो दिले हो आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। नजर आवेला तो रो दिले हो प्रेमी विदेशी केहू से दिल ना लगाई होई खूबसूरत के तनो नहीं लो भाई सूरत के तनो नहीं लो भाई प्रेमी विदेशी केहू से दिल ना लगाई होई खूबसूरत के तनो नहीं लो भाई होई खूबसूरत के तनो नहीं लो भाई पवन प्यारा के तनी कोले जानी बेचन बिहारियों के दिलवे से मानी बनी के पागल रह जो हिले हो बनी के पागल रह जो हिले नहीं नजर आवेला तो रो दिले हो नहीं नजर आवेला तो रो दिले हो आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति डीजे मनीष रक्सौल। साथ जन्म ले कबू साथ तोहर छूटी न ससुई टूटी भले हाथ ई छूटी न साथ जन्म ले कबू साथ तोहर छूटी न ससुई टूटी भले हाथ ई छूटी न एहो सनम तोहर कसम एहो सनम हाँ एहो सनम तोहर कसम एहो सनम। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति
खियालो कागज पर लिखवालो तुहरे लहा जिंदगी बहमार तुहरा के न देखी सुनो ये करे जा हो जाला ई दिल बेकरार जान चल जाई भले भरोसा तुहरे उठी ना सांस टूटी भले साथ तुहर छूटी ना ये हो सनम ये हो सनम ये हो सनम हाँ ये हो सनम ये हो सनम ये हो सनम। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। जैसे मनो चाहे वैसे हमके आजा मालो करी ले तोहरे से प्यार चाहे जहाँ जाइबू तू कहीं ना पाइबू रोशन राजू जैसन दिलदार कृष्ण बसंत मुना अर्चना लिहली छन लूटी सांस टूटी भले साथ तुहर छूटी ना ये हो सनम ये हो सनम बात तुहरे कसम हाँ ये हो सनम ये हो सनम तुहरे कसम। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे मनीष रक्सौल। एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। होती तो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी काल्हे जाई देखला जाई खाली हम जाने दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। बाय डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी मन्नी तोके हम अपन दिल से जानो हो हमके भेजदा अब तो समसान हो ले लो अपन दी होली रानी प्यार के निशानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी काल्हे जाई देखला जाई खाली हम जानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक बाय डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डाइटर सोनू के तू बसैलू घर बन के रही रानी तू करे में हर मिलन सिंह अब केहू के बात न मानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी काल्हे जाई देखला जाई खाली हम जानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी दे दो जौहर हम खाली तोरा गम में रहतानी। आप सुन
दिल पहले से जकरा में बसल बा दोसर टोला के लइका से फसल बा दिल पहले से जकरा में बसल बा दोसर टोला के लइका से फसल बा जद दहिया में लागे आग अब कैसे छूटी दाग जाके केहू के बात में धसल बा दोसर टोला के लइका से फसल बा दिल पहले से जकरा में बसल बा दोसर टोला के लइका से फसल बा अब नहीं हमके देखल चाहेला भूल गइल हमें अब लागेला अब नहीं हमके देखल चाहेला भूल गइल हमें अब लागेला पहिलो सौकरा में का जाने काथी छोड़लस छौड़ी कहेला स्कूल में ओकरा पहुँचल बा दोसर टोला के लइका से फसल बा दिल पहले से जकरा में बसल बा दोसर टोला के लइका से फसल बा। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। गोलू बाबू, गोलू बाबू, राइटर विदेशी के रोइले बा राजा राजा धानी जखम पोइले बा राइटर विदेशी के रोइले बा राजा राजा धानी जखम पोइले बा लागे ना मन दिल के हमारा जब से हाथ धइले बा सब लड़की से बेसी नसल बा दूसर टोला के लड़का से फंसल बा। दिल पहले से जकरा में बसल बा दूसर टोला के लड़का से फंसल बा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर।